बिलासपुर जिला के मस्तूरी क्षेत्र के ग्राम मोहतरा निवासी 24 वर्षीय सुनील गेंदले के खेत म लाश मिलिस। 3 दिन ले ओह लापता रहिस हे। घर म कई दिन ले ओखर झगड़ा भी होवत रहिस हे। 3 महीना पहिली युवक के शादी होए रहिस हे। तीजा के तिहार म पत्नी ह मइके गए रहिस हे। मइके क्षेत्र म मृतक युवक के लाश मिले हे। ग्राम किरारी के खेत म 3 दिन ले मृतक के शव पड़े रहिस हे। काम करे खेत म गए लोगन मृतक ल देख के आनन फानन म आके गांव के कोटवार ल एखर सूचना दिहिन। कोटवार कति ले मस्तूरी थाना ल सूचना दिए गइस। मौका म मस्तूरी पुलिस ह पहुंच के मृतक के शिनाख्त म पंचनामा बना के शव ल पोस्टमार्टम बर भेज दिहिस। मस्तूरी थाना प्रभारी ह जांच म जुट चुके हे। मजदूर लोगों ने बतलाया कि हम खेत गए थे तो एक किसान के खेत में एक लाश मिला है। तो सबसे पहले मैं लाश का शिनाख्त करने आया, उनके बाद जाके मैं थाना में सूचना दिया, फिर पुलिस स्टाफ आए, उनके बाद उनका आने की शिनाख्त हो पाया है। अपने किरारी बस्ती के खेत से मिला था। खेत में काम करने वाले कुछ लोगों ने पुलिस को सूचना दिया था कि एक अज्ञात व्यक्ति का शव पड़ा हुआ है। जांच के दौरान जब पुलिस वहां पे पहुंची तो उसके जेब से एक पर्स निकला, उसमें आधार कार्ड था। व्यक्ति का नाम सुनील कुमार गेंदले, पिता कमाल गेंदले, उम्र 24 वर्ष, निवासी मोहतरा का है। आसपास के कुछ और लोगों ने तथा उसके परिजनों में उसके भाई ने उसकी पहचान सुनील कुमार गेंदले के रूप में की है। 2-3 दिन पूर्व वह घर से झगड़ा करके चला गया था। उसके भाई ने ये भी बताया है कि घर से निकलने के पूर्व ये कीटनाशक रखा हुआ था। ये जांच का विषय है और अभी पुलिस मर्ग कायम कर रही है। पीएम रिपोर्ट के बाद जो भी साक्ष्य मिलेंगे, उसी के आधार पर आगे की कार्रवाई होगी।